माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। जब तोरा मिले जाओ 4 बजे रतिया करो हो बवाल छोड़ी गे। जब तोरा मिले जाओ 4 बजे रतिया करो हो बवाल छोड़ी गे करो ही ऐसन का तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम छोड़ी गे करो ही ऐसन काम तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम छोड़ी गे करो ही ऐसन काम तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम गौवा में शोर भैल 4 बजे रतिया करो हो बवाल छोड़ी गे। गौवा में शोर भैल 4 बजे रतिया करो हो बवाल छोड़ी गे करो ही ऐसन का तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम छोड़ी गे करो ही ऐसन काम तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम छोड़ी गे करो ही ऐसन काम तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम मरिया संतोष संगे जाही गे रतिया करो हकी बात छोड़ी गे। मरिया संतोष संगे जाही गे रतिया करो हकी बात छोड़ी गे करो ही ऐसन का तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम छोड़ी गे करो ही ऐसन काम तोरा निकल पारन मारो हो छौड़ा ता लगाओ गरम।